बुझाता कि गर्भ में से बोलता रहे बजावे आइल बारे। हां नेउरा हसरा बाबू जाए तो कुछ वो तो वो गांव के लड़का है। यह लड़का है एकरे गांव में जीजा साली के मेला लगे कनी के पाहुन आवेले कनी के बहिन के घुमावेले आ वही मेला में जिलेबी छान के बेचले से अपन भगिनो खिलावेला सो 2 दिन पहले के बात है। हां रहने जा हमनी के बक्सर नो अभी एगो सुमिरन अभी अभियंता भैया गौले रहले। हां आ त लेकर दिमाग में भइल कि फगुआ के सीजन चलते को सीजनलिए न लय मार दो। हां अभी एगो सुमिरन अभियंता भैया उठौले बारे तले नीचे से बजाव तक कि अबीरावा वाला हो अबीरावा वाला अबीरावा वाला आ रंग भीतरी ले डले बा महबीरावा वाला तले जकार्ता करे लगे पहुंचल बारे करे बेली वाला महबीरावा वाला यह लय बाजी उ तो हमनी के रही जा किनकर जान बचल ना तो दिन इनकर लास्ट फागुन रहे हो इनके चल देती घर तीसरे हेराम जेठमलानी जी से गौनई बा ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते जय जय जगधात्री विधात्री कलरात्रि तू आखिरी पनाह बे पनाह के भव के रव रव में परनव में तू ही तीनों कि तोहरा बिनु अब नहीं के हमनी के माह के कि जिंदगी के नैया मझधार में पतवार बिना कैसे पार लागी सागर यथा के अब आरत पुकारा भरोस में बया सुतोषा करुणामयी माता देखाव तू हीरा सुमिरन एतने में क्या कहल जाला। एगो होई त सुमरन है 5 गो त सुमरन है रात भर होई त सुमरन है लेकिन एगो तो अभी ठंडा पाला अभी निमन से गइल नहीं खे दूसरे जन्मदिन के प्रोग्राम है आ तीसरे हेराम जेठमलानी जी से गौनई बा
तो ढेर सुमिरन वंदना पर ध्यान नहीं देवे ना ना मात्र एगो से दूगो जन मनोरंजन खातिर सुमिरन वंदना होई आई वाह लड़का कलश की माई भाई हम आज लई नहीं सुनले कि तारा के केहू बोलौले होखे आ तू ना आइल होख आ ओकर नाय डुबा देले होख ये हम सुनल ही नहीं अभिले नहीं खुके हुके अभिले नहीं खुके हुके डुबवले न हो बाटे जे जे बोलवले अभिले नहीं खुके हुके डुबवले न हो बाटे चाल बांध दिले बारो अपन जब केहू के नहीं खुद डुबौले ते आज हमार नंबर बा ए हल चलिया जीत गोहा हल चलिया जीत गोहा रवले नु हो कहां पारुबी हल चलिया जीत गोहा रवले नु हो कहां पारुबी लड़का कलश की माई दू चार आदमी के नाम धरब जेमे हम केहू के देखले नहीं खे सुनले बानी पढ़ले बानी को लोग पर तार कृपा भइल ये हुलसी के तुलसी के बेदबो प्यास के हुलसी के तुलसी के बेदबो प्यास हुलसी के तुलसी के बेदो प्यास के तू ही बिछड़लू तरलू आधर सूरदास तू ही बिछड़लू तरलू आधर सूरदास कालिदास के रहिया कालिदास के रहिया देखबले नु हो बाटे जे जे बोलबले चल चलिया जीत गोहा रवले नु हो कहां बारूदी
लड़का कलश के माई 2-4 आदमी कौरी नाम धरत जे में कुछ लोग के हम देखल हूँ बानी, कुछ लोग से गईबो करिले जेकरा पर साक्षात तार कृपा भइल। तोरी गुलाब चाहे बुढ़ावा धुरान तोरी गुलाब चाहे बुढ़ावा धुरान गायत्री गुलाब चाहे बुढ़ावा धुरान के कुंवर का मलबास राधा किसुन पहलवान के कुंवर का मलबास राधा किसुन पहलवान एहू ब्याजी पर माइये के कृपा बा। कृपा बा तबे नु माला मिलल ह, गमछी में चदर मिलल ह, पैसा मिलल ह। कृपा बा तबे नु। कृपा ना रहे त माला मिली। थावे मंदिर के गेट पर हाथ में अल्मुनियम के कटोरा लेके आ हो तो भोरे यहाँ के प्रथमे सीनी पे भेटे थी सेल्फी लेते बैठ। हाथ में चप्पल पहन ले, हाथ में चप्पल पहले की गंदा मत लग जाओ। लेकिन माई के कृपा देखिए। अरे हे लंगरो से गीता लंगरो से गीतावा कबले को हो कहां बारूदी लमबले लंगरो से गीतावा हे लंगरो से गीतावा हे लंगरो से इतना सुंदर महफिल, उतने सुंदर व्यवस्था, ब्यास निमन, साउंड निमन, वो तो हमारे कल्लू बारे कि गनैया होइयो जाता है। न तो जितना वोल्टेज जनरेटर देते हैं कि हेलो ना कहे दी दोसर साउंड ले रही तो कल्लू बारे की गनई गवा देते हैं। बंद होई बा हां बनी बोलते नहीं कबल हाउ कोरा सो देखा ना बुझाता कि गर्भ में से बोलता रहे। हरिहर बा हेलो हरा कोट बा हेलो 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 बढ़ावो ऐसा सबकर बोलता हेलो रह दो तबाई बाबा तने को दिखाई बेंजो मास्टर पंडित जी हैं। दखनिया के जन्मदिन के प्रोग्राम बा। कोनो निमन लय बजौले बानी, कौन लय रहल है? माटी के मूर्ति से हंसेली मुस्काई के आ गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के। ई तो नवरात्र के प्रकोप बुझाता रौरा पर। जी जी माटी के मूर्ति से हंसेली मुस्काई के गजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के। माई के बगिया तोरा दुर्गा माई के और दो दिन बेंजू वाला के यह मतलब है जितना देर गौनिहार सुमिरन वंदना गावे ओकरो निमने बजावे के चाहे। ऐसे का होई सामने जे हमके अगर जीवन लो बैठल होई यहाँ सबके सुनब तो कब कि ना भाई हलचल के मंडली सेटिंग में बा ई सुमिरन गावत रहे तुमको बेंजू वाला निमने लय बजावत भक्तिया में रमी गुल बा रम गइल बा ना ते गोनियो बेंजू बजावे आइल बारे नेउरा हसरा बाबू जाए तो कुछ वो तो वो गांव के लड़का है यह लड़का है एकरे गांव में जीजा साली के मेला लगे एकनी के पाहुन आवेले एकनी के बहिन के घुमावेले आ वही मेला में जिलेबी छान के बेचले से अपन भगिनो खिलावेला सो 2 दिन पहले के बात है। रहने जा हमनी के बक्सर नो अभी एगो सुमिरन अभी अभियंता भैया गौले रहले आ त लेकर दिमाग में भइल कि फगुआ के सीजन चलते एगो सीजनलिए न लय मार दो। अभी एगो सुमिरन अभियंता भैया उठौले बारे तले नीचे से बजावता कि अबीरावा वाला हो अबीरावा वाला अबीरावा वाला
रंग भीतरी ले डले बा महावीरा बाबा तले जकार्ता करे लगे पहुंचल बारे करे बेंजू वाला महावीरा बाबा यह लय बाजी उ तो हमनी के रही जा किनकर जान बचल ना तो दिन इनकर लास्ट फागुन रहे हो लेकिन गौनिहार के मतलब ही ना हां हां ये तो वो घड़ी के लय दिखा देने रौरा कौना घड़ी जौना घड़ी अभियंता भैया के नए नए पोलियो मरले रहे वो घड़ी हिंदी सिनेमा का लय कियो दिल कहाँ से लाऊं कि तेरी याद जो भुला दे ओ मुझे याद आने वाले कोई रास्ता बता दे मौसा ई काहे का कहे का हां लय मन बर्तन होला हां अब तहरा ऊपर बके में का रखब हां गणेश जी से कहे का बाबा कि अरे गौरा के लाल रौरा के सुमिरन मोहम्मद बोला हो गौरा के लाल रौरा के सुमिरन मोहम्मद बोला कितनिया के है लाज बचाई हो गौरा के लाल रौरा के सुमिरन हो गौरा के लाल रौरा के सुमिरन भाई सचिन राय जी बानी जौन बबुआ के जन्मदिन में आइल बनी जब बबुआ के यहाँ के चाचा हैं यानी लोकल पापा हैं यहाँ तो लड़का के लोकल पापा के तरफ से पुरस्कार पूरा मंडली के नारायण जी पद प्रतिष्ठा बना कर रखे ओह देखिए तो हम गावत नहीं उन्हें लोग सेल्फी लेता यही सब कहले कि केहू कितनो बड़ कलाकार व्यास हो जाए अजीत हलचल हो जाए कमलबास कुंवर हो जाए लेकिन जितना अरविंद सिंह अभियंता के क्रेज बा केहू के ना कैसे कैसे क्रिया खा के कहते कैसे जी इतना क्रेज केहू व्यास के ना हो पूछी कैसे कैसे अच्छा रुआ ढेर हमरा के अगर मान दे तो का करब रुआ घरे लड़का फैका होई तो ओकर नाम ध देब हमारा नाम पर कि हलचल भाई तोहरे नाम पर अपना भतीजवा के नाम धइले बनी है न करब ए ब्यास के क्रेज देखनी हुका गांव में कोनो अगर कुकुर कोनो गाड़ी से कचरा जा आ पैर से डैमेज हो जा बिहान भइला सोकरो के लोग अभियंतो कहेला कुकुरा के हंसेला बात नहीं है हमारा गांव में 5-7 गो सर्व अभियंता हाल में के भइल बा
5-7 को सर्व अभियंता भइल बरस रोज रोडवे पर रहेले कुकुर कुकुर ओह रोड सफाई अभियान लड़का कॉलेज के बाबा रौरे देवता कि कोनो कमवा से पहले ये बाबा मिले रौरा ने बता कोनो कमवा से पहले ये बाबा मिले रौरा ने बता कौनो कमवा से पहले बाबा मिले रौरा नेवता जी कि बाबूजी से भी पहले पूजा वाला रौरे देवता जी बाबूजी से भी पहले पूजा वाला रौरे देवता जी अरे मुसावा पर चढ़ी गया दया तरस देखाई हो गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम दुगो सुमिरन भाई लो एगो सीजनली में रही काहे कि हमनिए के गौनी हार है कि सीजन के एहसास लोग के करा दी लगे ऐसा रहुआ सब जानत नहीं कि फागुन के महीना है लेकिन जब हमके गीत सुनावे लगो जब फागुन के तब मन में हो कि ना भाई अब सही में फागुन चल देले भाई तो सीजनली लगा भाई बात मन पड़ल बा वही डाली भोर पड़ जाए हां ऐसे सोचने की कह दिया अभी हां कहीं ना अभियंता भैया के जब पहले पहले बियाह सेट भइल नो हां लड़की से ना मुर्गी से अंडा बेचल निमने बा तो जन बियाह भइल बा उ ना ये बियाह के पहले को बियाह सेट भइल रहे गन्ना मन नहीं है के ससुर जिया के ले गइले नाम हम टिपन उपन लेके गइले घरे जाके अपन गन्ना मन एगो कुर्सी इनको के दे दी सबे राउर स्टाफ पाइल बलो भेंट कर ली अच्छा मंच देखी मंच तू ही लगोले बरो कलू का अच्छा गोड़ वाला के मंडली है ने बा तो कुर्सी लगोले बर होने जकरा कुर्सी से मतलब नहीं कुर्सी है ने लगाओ के ने लइका उतरिए सर वहाँ के उतरी ले चढ़ी ले थोड़े वहाँ के बिग दिया मंच पर ले गाड़ी में से उठावा मंच पर लेकर बिग दो नून के बोरा तोरे को मन करते घुस कर हाँ यहाँ के ससुर जी ले गए नाम टिपन ले गए गाना मन्ना बैठा के अइले यहाँ के बाबूजी लगे अइले कहले कि ओकर यहाँ के बाबूजी जियत रहे कहले कि बलिटर बाबू बाबू अब मांग बताई का मांग बा बलिटर बाबू मांग बताई होली का ले अब बियाह ठीक हो तो यहाँ के बाबूजी कहने कि बियाह कैसे थे गन्ना मन बैठौनी है तो यहाँ के ससुर कहले कि हाँ गन्ना मन तो बैठ गई बा 3600 के 36 गुण लड़का लड़की में मिलता चूर में चूर 3600 के 36 गुण मिल गई बा यहाँ के बाबूजी कहले कि 3600 गुण मिल गई माफ करब ई बियाह हम ना करब रउआ घरे अभी ना यहाँ के ससुर कहले कि जी लोग खुश होला लड़का लड़की के 3600 गुण में तो खुश होला और रउआ कहतन कि बियाह ना करब यहाँ के बाबूजी कहले कि हाँ कहतन नु कि ना करब भाई काहे ना करब काहे यहाँ के बाबूजी कहले कि का चाहता रह लड़का तो हमार लड़का के मऊ घइले ह आ 3600 गुण मिलत त का चाहता रह कि पतोहियो ओने ना सुनाई लगा हम आ जाते नहीं कह देते सुना दी तो यहाँ के ससुर जी कहले कि का चाहता रह 3600 गुण मिलता बेटा तो हमार पहले के मऊ घइले ह और में आवाज यही लगा दी ना होई ये बियाह ना हो सकेला अब ना होई जी तो कहे के बाकी डफा बाजे आ
दुगोला ह केहू अनर्थ मत ली बात हालांकि हमके त खुदे माई खटा के जो ना बोली ले जा अच्छा हमके साफो सुथरा गा देब जे तो हमके चला ना बा नहीं कैसे हम हो कि यहाँ के हो कि दोनों आदमी आई लोग एकदम साफ सुथरा गा के चल जाएंगे काल रुआ जाके जे नहीं खेल ओकरा से कह दी कि काल अभियंता हल चलाई रही एक शब्द केहू नहीं खे बोले एकदम साफ सुथरा गनई भइल बा रौरे के लोग डांटे लगे का कही चुप रह तू जानत रे गनई साफ सुथरा भइल होई लंगड़ा आइल होई आ उ सरवा बाउर ना बोलैसन होये ना लोग कही कि लंगड़ा आइल होई उ सरवा बाउर ना बोलैसन होये ना उ सरवा मानल ना अच्छा ते सरवा मत बोलते लोग कही ये मत कि डफ बाजे अरे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया डफ बाजे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया बम भोले डफ बाजे मुरलिया वाले की पहले कहाँ बाजे कहाँ तब पहला डफ गाया जी में बाजे पहला डफ गाया जी में बाजे गाया गजा धर वाले की गाया गजा धर वाले की डफ बाजे मुरलिया हो डफ बाजे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया काल के शिव से अनाई हो दूसरा तो दूसरा डफ बलिया में बाजे दूसरा डफ बलिया में बाजे बाबा बालेश्वर वाले की बाबा बालेश्वर वाले की डफ बाजे मुरलिया डफ बाजे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया राजकुमार भाई बानी केने गइला है गाड़ी रखे केने बारे पुरस्कार भेजले बानी एमे 51 रुपया हमार बा
अब वहाँ कहते नहीं कि 51 रुपया लेके 51 रुपया दे दे तो जब हम 51 गो ले लेम तरह 49 रुपया न भइले में अच्छा जी गा तुम जान गनी कि हमके दोनों आदमी के ही में बा तो जाई हम अभियंता जी के 50 गो दे तनी जाई रोगे हां इनके कर दे तो 50 राजकुमार भाई पुरस्कार देले बानी केने तो लौकते न कराओ मंच पर आ जा और बा तीसरा तो तीसरा डपर छपरा में बाजे तीसरा डपर छपरा में बाजे बाबा महेंद्र बालटी बाबा महेंद्र बालटी डपर बाजे अब आई अब होने से और 2 दिन रह गइल बा